बालू महाराज किदो, नाना, आपण चूक, आपण सन करणो, बरोबर छ। अर्जुन ग्यो कोनी रे, भीम ग्यो, बरोबर छ। बालू महाराज है नु, बरोबर चूक पकड़ो। मग काई कियो वसंत? मग काई कियो? संत छ, आपण कशेन लार वकाळी पकाळी काढते बेसतीये। मग कशेन काई करिये? ठीक छ। अब ध्यान करन देखो, म तमने पॉइंट कूचू, वसंत थाम जरा। काई कियो? सेवा करेती, याडी बापेर सेवा करेती, आदेम मनक्या दगर जारोस। बरोबर छ वाट नाना? आद्य मनक्या दगर जारोस। मोठ्यार काळे मनक्या मर जारे। आवे छिच्या पर याडी बापेर सेवा करणू कोनी? आ? तम सांभळे कोनी? आ? आद्यम सेवा करतानी याडी बापेर आद्यम सेवा, याडी बापेर सेवाती आद्यम मरेच के तम घरेम रे दियो? पिस्सा कतरा दिने जवान? जाय दो, ठीक छ। अब हानू जर पॉइंट पकड़े जर के, कवडी आज सवार यूट्यूब पे भजन जारोच कचन, नु सांभळोच कचन। जाय दो। हानू जर पॉइंट पकड़ेच के नाना, जना आंबा पड़ो, काचो छ क पाको? काचो छ क पाको? कळच? जेती कुछ साधु संतेरो चेहरा देख लेणो, म्हणजे हा चेहरा। अनु कसवानी बोलरो छो पर अनु सरळ सरळ निकळ जाणो। तम पकडन खिचरे बडा मन। अर्जुन कोनी गियो कचोनी। जाय। आंबा हानू हेतो, ई कशन गेतो वत? शिकार करतो। कशेन? शिकारीरो नाद हेतो न शिकार करतो आणि हारगोतो। बरोबर? जना वो आंबा काचो छ क पाको, आप तर्क ज्ञान लगाड़ो। आंबा ऊंचेती पड़ो। काचो आंबा पड़ेच काई? पड़ेनी। आंबा कुणसो पड़ेच? पाड हेगो जको। अनु पाड हेगो जको आंबा। बरोबर छ कोनी? आंबा मोरारो चांदणी रात बाई। आंबा मोरारो चांदणी रात बाई। आहा! आंबा चांदणी राते मोरच, तम बी केरे चांदा चांदणी राते मोर। दन उन्हाळो, आंबा पाडेरो आणि शिकार करतू करतू जाताणी वो झाडे हेट हरगो करताणी बेसगो जना आंबा पडगो। ओन विचार वाटो। काई? आज केलागो आपणेन प्रसाद मळगोस। ई प्रसाद लेजान देणो। ऊ का पॉइंट पकडो म येरो, ऊ के दिनो नी अर्जुन कोनी गे। ऊ हेगी बी हे। मग के काई? बरोबर छ बडा। ये केरतेच लोक मान, ऊ जरा चमकावच, तुमकच लमत करन। हा, ना, ना। पण मग चमकू नी दे। चमकूच नी। विषय छ यू। कारण का? जना वो आंबा चिरन लान दोईन दिनो। दोईन दिनो। अब कतरा दनेम बाळ जन्मेन आवस? बोल, बोल नाना। हा? 9 महिना? बरोबर छ कोनी? 9 महिना दनेला रात अंधारी रे। मिना हेगो जेठाणी बाई साल हेगो। काई बी भजन ले के जमत काई बडा। 9 मिना हेगो। मिना हेगो। पॉइंट रेगे वतरा आपणे पूरो करले। माळ पुरे होगो। नेमिनाथ माळ पुरे होगो। हा, हा। हो, काई केऊ? ई पॉइंट रेगो तो तम क्यों ले लायकू। जना ऊ आधी रातेर माई बाळ जन्मेन आयो, बाळ जन्मेन आयो, पण आतुळा कसो आयो? दोई याडी कंती बाळ आधो आधो जन्मेन आयो। हानु तम सांभळे काई? सांभळे काई? कोनी। आधो आधो जन्मेन आयो, दोई याडी नाराजी हेगी, नवशी मागती लान मुळाला आला, हानु छेनी केला गोई। येन काई छ, वल भरली दे डालेर माई क, काकेर माई क, टकडार माई क, अन ले जान वकील परिया फेक। जू चाल रेणु, जू भजन रेणु, जू वत वात रेणु, वत परमाण रेणु। अन संत कसे सारू छ? जग सदारे सारू। गुरुजी कसे सारू छ? छिचा पर हुशार करे सारू। हानु संत सतारा जो काई तम। सेवा करतू आधेज मनक्या मर जायस। जना ऊ जे बाळ होतो, ऊ दोई ले जान भार फेक। दोई याडी रे विचार करना बाळा फेकी ले जान। वसंत बाळा आधो आधो हो जलमेना हो, आधो आधो, आधो आधो हो। हो, ई पॉइंट रेगो तो आधो आधो जन्मेन आयो करून उंदरो भजन वेगो। कियो तमनेन म। जना ऊ जरा नामेर ओन जोळना की नानक्याती मोटो हेगो, येंदुर लढाई कत चालरी छ आब? जरासंध कसे कोस? कवडा बलाढ्य, कतरा वीर देखे सारू। जना धर्म जागे पर रेगो, आत पॉइंट सोरो। म पॉइंट खोतरेवाळो कोनी, कारण का जे जे आपणासी ठावे, तो इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ। हा, शाबास। बरोबर छ, खोतरन काढ, खोतरन चाव। बरोबर छ। हानु हेजाज नाना, जेती दर्शक छाम। जना मेल दिने। आणि अर्जुन, भीम आणि सोबतेर माई कृष्ण भगवान, आब तरी सहदेव आणि धर्म बाराल घरच कोण लढिये? जना ओन विचार्यो, ओस काकेर माई झोळी ताणगी दावस। बरोबर छ? बामण रो रूप झोळी ताणी बामण। झल्ले गे आणि जत मगध देशेरो राजा जरासंध, जना वन के एक लढाई ठीक छ। बोलन चालन, बोलन चालन। अब काही 7 दन कच, कोई 21 दन कच लढाई लागी, लढाई भीमे सोबत लागी। पण भीमेन राजा जरासंध मानो कोनी। कनाई भी देखो, लबाडेरो निकाल आंगड्या लागस, ठाणे भी जाओ तम। लबाडेरो निकाल आंगड्या लागस। जना हानु छेनी केलागो खून, लार गुरुर खून चावस। जना बाराल विचार किदो, कृष्ण भगवाने सामू दिटो। केर सामू? कृष्ण भगवाने सामू। पाटी राखा कोण छ? कृष्ण भगवान। जना दोईरो वांदो लागो, वांदो जा। आयो वेळा रे वीरा बळता। जना कृष्ण भगवाने सामू दिटो, मानेनी जाय लागो जरासंध, मानेनी जाय लागो, मानेनी जाय लागो। जना कृष्ण उ जन्मेन वेळा कसो आयतो? आदो आदो, आदो आदो आयतो। कती मारे द। देव तारी त्याला कोण मारी, देव मारी त्याला कोण। मरच काई मनक्या? जना देवे घरे आपणेन आमंत्रण आय, जना जाऊ लागल। आजी कैक मनक्या बाजे पडे, देवा मन लेजो, देवा मन लेजो, ले जायवाळो छेनी। कैक चालतू चालतू 5 मिनिटे रात मनक्या दगर जारे। जना जरासंध जर जर करनाको, होटो फरताणी दिटो। जना कृष्णेरोन वंदुरो युद्ध लागो, भीमेरोन वरो। जना कृष्ण सामू दिटो, जना ऊ केलागो, एर डावी जे बाजू छ, एर डाव जे बाजू छ, जको जमणी वडी ना, अन जमणी जे बाजू छ, डावी वडी। जना जरासंधेर डाव बाजू जमणी वडी फेको आणि जमण बाजू डावी वडी फेको, डावी वडी। बरोबर? आबाई मनक्या कच, तार पाली भरागीच काई? पाली न भराय देणो। सच पेनार वयवृद्ध मनक्यार वात छ, पाली भरागीच काई करन। जो जरासंधेर पाली भरागी ती। कतरी? 16,108। वो सुद्धा नरकासुर जे केरे छे नी, वरोज र, वरीज बंधनी, वरीज। जना जरासंधेरो पराण निकळन चलेगो, निकळन। काई मारे करम लको रे राम जीवडा तो। शाबाश। जरासंध चलेगो मना छोडना। जरासंधेन एवढी बाजू एवढी करा जना प्राण छोड दिनो, प्राण छोड दिनो। जना अब देव जे छ जको विचारी रच। कृष्ण भगवान केलागो, मारे हातेती जरासंधेरो वध हेगो, येरो जीव छोड दिनो, जीव छोड दिनो। पण येरो केलागो राजवाडो जे छ जको सुनो न रेणो, काई न रेणो, सुनो न रेणो। वो जरासंधेन एक बेटा आणि एक बेटी। जना वो केलागो, ये बेटान केलागो, ई जे राज छ, ये घरेरो जे राजवाडो छ, जको द, जको द। राजपद देख उठा लगा देखेना। वरे बेटान रे, उतो मन उदना, वरे सारू जीवडा तुझा रे। जना ओर बेटान राज देनाको वसन आणि लगेच केलागो, राजगादी समाळ, मगन देशेरो जे राजवाडो छ जको तार तोन तू समाळ, तारो बाप पापी हेतो। आणि उ चलेगो केलागो, एन सन्मुखेती तारो आयुष्य आनंदीर माई तार काढ, हानू केदिने। आणि तिन्ही जे भाई हेते, आणि जे 22 हजार कोट लोक जे हेते बंदे माईती मोकळे। आणि वेदना कसे सारू करे हेती आपणेन? होटो आतानी सारी विचार किदे, मीटिंग लिदे, जसो आपणे तांडेर माई अब नायक नसाबी कारभारी बेटेचा। तमने केनी सल्ला लेणो गरजेरो छ। जना चारी वडीती लातानी बला लिदो। ए, आपणेन केलागो 56 देशेरो राज, 56 देशेरो जे राजा छ, ओनती केलागो धन दिरवे, आपणे कन काई छेनी। हाई लाईन जाओ रे, लाईन। नायका तारे तांडे मात। Hello, hello. Hello, hello. ई भजन सम्राट रामसिंग परसराम राठोड, ओ भाऊ सामुती 51 रुपया पारितोषिक आवच। आणि विजय पांडुरंग राठोड, ओ दोई राठोडे सामुती 51-51 रुपया पारितोषिक आज मधुमा कसे सारू? नायका तारे तांडे। Hello, hello. Kanhaiya चालो। कन्हैया चालो। अरे। शाबाश। हो, वसंत, जरासंधेरो निधन वेगो। निधन हेजायेर बाद कृष्ण भगवानेन बोल लिदे। राजा धर्मेन कत बसार दिने? जत केलागो आपणो कार्य करेर छ। आज कसो आपण मंडप लगान, दी भजना बलान, हानु कार्य, ओ कार्येर माई अधिकार राजा धर्मेन जागे परेरो, राजा धर्मेन जागे परेरो। अन जे भाई छ अर्जुन, भीम, नकुल, तम जको केलागो चारी दिशान चार जायरो। कारण का आपणेन अन्नदानेरो सडा करेस। कशेरो? अन्नदानेरो सडा। अनु अन्नदानेरो सडा करेन केलागो आपणे कन काई छेई, काई जा। जना एक भजन्या भजन लिदो तो हमारोच भजन काईतरी। आज पेले सुरीन काई, काई वरणा माटी दा? गंगाराम, वा, ऊ भजन लिदो तो। तम कते ती आरे किम जारे छो। तम कते ती आरे। मस्त चाल बोलू। तम कते ती आरे। तम चारी भाई छो रे, किम जारे छो। तम चारी भाई छो, किम जारे छो। खन खन विषय दबारो, हुक जाय विषय। तम कतेती आये? कुण? राजा धर्मेन जागे बसार दिने। अबई देखो, मोटो भाई घरेरो कारभारी रेणो, मोटो भाई घरेरो कारभारी रेणो। अन ओर नेमेर माई बारक्या ओरो सामळणो, जना वो घरेर नीती छ, जना वो घरेर नीती छ। आपणो हिंदू संस्कृती छ, गावडीर पूजा, याडीर पूजा, बापेर पूजा, बरोबर? अन मोटे भाईर पूजा, बरोबर? जेर सारू धर्मेन बसार दिने, जाव केलागो, तम पश्चिमेन जाव, कोई दक्षिणेन जाव, कोई उत्तरेन जाव। अर्जुन जाय लागो, जाय ना। राजा धर्मेन बोली रे, काई बोले छे। अरे मोठे भाईन रे, काई केगे छे। अरे। प्रेम कथेती। हा। ओ, अगर पुजारो जना धर्मेन बसार दिने आणि जे भाई हेते चारी 56 देशेन काई लायन, ईज वात केनी म बार बार, आपणे कन काईच छेनी। गरिबी आली लाजू नका, श्रीमंती आली माजू नका। ये आपणे अभ्यासेरो बळ, आपणे अभ्यासेरो बळ, आपण इतरेन कोनी दकाळणो। ओन क संत। मनक्या हुक्को हिये, जेन कचळणो कोनी। कोनी। आणि सन्मानित जे छ, ओरो मान सन्मान रखणो, ओन क संत। केन क संत? सन्मान। ओरो सन्मान, जना सन्मान, राजा धर्मेन केलाग, धर्मा, तू सेती मोटो छी। हम चारी दिशान जातानी, हम माल लायन जावाचा, एके जाग छ काई भाऊ? आंगड्याती 56 देश, आप कतरा देश हेगे छ गोर गणत छेनी वसन। बरोबर? जना अर्जुन चालो, अर्जुन। अन चालो, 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 अर्जुन चालो। रथ भिडालो, रथ भिडालो, रथ भिडालो, रथ भिडालो। आहे ना? शाबाश। नाना, मन जत्रा जमच, वतराई तोन ठळक ठळक कळोनी, हानू चारी वडी डगर गे, बरोबर छ? अब दादी नेन जको बुळबुळ करीस, कारण का, जे काही मांगच अन जेर इच्छा छ, वसो देणू लागच वंदून। ठरगो, वो तो घणेच देना के बाजू, पण एक बोलू छु। या सभेम प्रेम बेटीरो, सभेम बेटा पेक्षा प्रेम बेटीरो। एखादी सासरेम बेटी जर हुये, मायरेरो कतरा जायत, बेटी कच भाऊ, हमार मायरेरो कतरा छ। काई कच? हमार मायरेरो कतरा, मायरेरो। का क्यो म आंगड्यार दादी, घुंगटो, पावली, खविया, तितरी, आब वळख छेनी। सांभळे काई? पेनारो दादा हो, बांधतो तू फेटा। आबेर पोरियार हात हात लटा, काई बदलो रे? लग जाच भजनी नाना। एरो प्रमाण कुदूचू दे। पेनार दादी ओढती ती घुंगट, सव्वा हात वांगोळ कोनी आट, काई बदला रिया। सव्वा हात घुंगट। चाल। काय? पेनार दादी घालती ती घुंगटो, सव्वा हात आंगोळ कोनी आयो। तमार काळे माईर घुंगटा, तमार पेनार दादार फेटा, आब छेनी। का छेनी? आंगड्यार संत छेनी। आंगड्यार संत कसे? आंगड्यार संत एक नंबर। हमारा मारोतराव महाराज, तमारे भी राम छिये। फळा फरकंडारो एक मारोतराव महाराज हेंद करगो भाऊ। सामळे सरीक वाच। कीर्तन किदो, खुर्ची बेसगो। आणि एक माटी 75 सोनेरी पाकळी किदो आवडीकी आवडीकी। कतरी? 75 पाकळी। कारण काय, 75 वर्षेरो वाढदिवस तो मारोतराव महाराजेरो। आणि ओपर लान सन्मान किदे हायनो। काई किदे? सन्मान किदे आणि छोड दिने। उपरेन लान सोनेरी पाकळी छोड दिने। मारोतराव महाराज डोळा भरन ओ सोनेर पाकळी सावून दिटे कोनी। दिटो काई? दिटे कोनी। उठन दगरगो। ऊ दिटो कोनी, पण दुसरो सोबतीदार पटक, पटक, पटक शेवटा लिदो आणि घर वेचन जान बोर पाळ लागो। बोर कोरडो दगरगो, कोरडो। बरोबर? पण संतेर माई देव चावत आणि देवेर माई संत देवे मा, देव संत मा। पाणी जल मा, जल पाणी मा कोई। ओ, तेरे भैया, राजा धर्मेन ठोक ठोक विषय। सामळ, उदड़ा वादळ न करता ठोक ठोक भजन परमाण मानन रोशम भजन हेणो, मनक्या न उठणो, ई मारो हेतुच। आणि जसो जमच वसो भजन जमायरो। विचकाते काई न केणो, साधु संतेर जागा छ। एक मर्यादो छ, ई पाप आपणेन भेगणो लागच, पण ई मनोरंजन करे शिवाय मनक्या बी बेटेनी। अब दादीने बकणा देखरी छ न येतो, आवगे या म काई कराळो छु। याडी बाप छ तो बेटीरो मारो छ। याडी बाप छ तो बेटीरो मारो छ। हा, हा। याडी बाप छ जलतानी बेटीरो मायरो। हो, हो। पछे ठालो, ठालो, ठालो घर, भाई भोजाईरो छ। भाई भोजाईरो। ठालो घर रे भाई भोजाईरो छ। शाबास। बारे जोडी। जय सेवालाल, जय सेवालाल। का क्यों म एक एक शब्द ध्यान देर छन, एक एक शब्द आपण बेकार बी जावच। याडी बाप छ तो बेटीरो मायरो छ, ठालो घर भाई भोजाईरो। मायरो होच, भाई बी करच, पण मायरेम रस रेनी, फिको छ। कसो लागच? सुख छेनी। दुखेरो मायरो, दुखेरो। करतानी प्यारे भाईयो, वेळेर बंधन छ आणि वेळेनुसार बंद करू लागच। चालो।